السلام عليڪم ناظرين، اوهين ڏسي رهيا آهيو programme voice it with KTN news. آئون آهيان ليليٰ نثار. ناظرين، اڄ پروگرام ۾ تمام اهم اشوز کي اسان کي هائي لائيٽ ڪرڻو آهي. سڀ کان پهرين اسين هڪ نظر وجهنداسين ته هڪ واقعو پيش آيو آهي ڪراچي جي شهر ۾. اتي جيڪو آهي ٻن نوجوانن کي هڪ افواهه جي بنياد تي ٽارچر ڪيو ويو آهي. سو ان حوالي سان اسين خير وڌيڪ تفصيل به پنهنجي رپورٽر کان اسين وٺنداسين ته هي جيڪو واقعو آهي اهو ڪٿي پيش آيو آهي، ڇو ته اڄ ان واقعي جي سخت مذمت ڪئي وئي آهي پاڪستان پيپلز پارٽي جي چيئرمين پاران ۽ هي سوشل ميڊيا تي به تمام گهڻو سرڪيوليٽ ڪري رهيو آهي. سو واقعو ڪٿي پيش آيو ۽ جيڪڏهن ڇو ته هڪ هجوم جيڪو آهي باقاعده هڪ حملو ڪيو ٻن نوجوانن کي هڪ افواهه جي بنياد تي، ته اسين اڄ پروگرام ۾ اها ئي گفتگو ڪنداسين ته اسان آخر ايتري تڪڙ ڇو ڪري وٺندا آهيون هڪ سٽيزنس ٿيڻ جي حوالي سان، ته اسان قانون کي پنهنجي هٿ ۾ آخر ڇو وٺي وٺندا آهيون؟ ڇا جيڪي ان حوالي سان ادارا موجود آهن، جيئن اسين پوليس جي ڳالهه ڪري وٺون، ته ڇا اهي ان واقعي تي ايترو جلدي پهچي نه پيا سگهن جو واقعي کي ڪنٽرول ڪري وٺن؟ سو ان حوالي سان وڌيڪ اسان سان رپورٽر لائين تي موجود آهي عبدالله سولنگي، ان کان پڇنداسين ته هي واقعو ڪٿي پيش آيو، ڪيئن پيش آيو ۽ هاڻ هن وقت هن واقعي جا ڇا اپڊيٽس آهن انهن وٽ. السلام عليڪم عبدالله. وعليڪم السلام ميڊم، مهرباني. جي عبدالله، هي واقعو جيڪو آهي ٻن نوجوانن کي ٽارچر ڪيو ويو آهي جيڪي هڪ ٽيلي ڪميونيڪيشن ڪمپني جا ملازم هيا، ڪهڙي بنياد تي ٽارچر ڪيو ويو هيو ۽ هن وقت تائين ڇا اپڊيٽس آهن، هي واقعو ڪٿي پيش آيو؟ جي بلڪل ليلا، هي واقعو جهرڪ ٿاڻي جي حد آهي، مڇر ڪالوني جيڪي لياري جو جيڪڏهن چئجي علائقو آهي ۽ آخري ڇڙو آهي، بلڪل ان ۾ ڪا وڌاء نه ٿيندو ته هي ڊاڪس ڪالوني واري جيڪو ڊاڪس ٿاڻو آهي ان جي حد ۾ مڇر ڪالوني وارو علائقو، جتي اڪثر توهان کي خبرن ۾ ايندو هوندو ته هتي منشيات فروش تمام گهڻا پڪڙجندا آهن، پوليس جي هتي گهڻيون ڪاروايون ٿينديون آهن. ۽ ائين کڻي چئجي ته اتي جيڪي رهائشي ماڻهو آهن انهن جي گهر ۾ جيڪڏهن هر ٽئين گهر ۾ هڪڙي جيڪي منشيات فروش يا منشيات ٺاهڻ واري ماوا گٽڪا ٺاهڻ واري ننڍي فيڪٽري قائم ٿيل هجي ته ان ۾ ڪا وڌاء نه هوندو. ان مڇر ڪالوني ۾ گذريل ڏينهن ساڍي يارهين بجي جيڪو اسان کي اطلاع مليا ته اتي معصوم ٻارڙن کي اغوا ڪرڻ لاء ٻه جيڪي جوابدار آيا آهن، اغواڪار آيا آهن، جن کي جيڪو آهي سو شهرين پڪڙي ڪري تشدد ڪيو آهي. اهڙي واقعي کان پوء اسان جڏهن پوليس سان رابطو ڪيوسين ته ڇا معاملو آهي ته انهن ٻڌايو ته بقول اتان جي رهواسين جو ته هي اغواڪار هيا جيڪي ٻارڙن کي اغوا ڪرڻ آيا هيا، ان کان پوء جيڪو آهي سو انهن کي رهواسين اتان جي علائقي واسين جيڪو آهي گرفتار پڪڙي ورتو آهي، ان کان پوء انهن کي تشدد ڪيو آهي ۽ ايترو ته سخت تشدد جو توهان فوٽيج ڏسڻ نه سگهندؤ. ان کان پوء جيڪڏهن جاچ جڏهن شروع ٿي خبر پئي ته اهي اغواڪار نه هيا. اهي هڪ جيڪا ٽيلي ڪام ڪمپني جا ملازم هئا جيڪي شڪايت تي ويا ته فلاڻي علائقي ۾ مڇر ڪالوني جي فلاڻي گهٽي کان وٺي فلاڻي گهٽي تائين جيڪو سگنل آهي ان نيٽورڪ جو اهو نه پيو اچي ۽ اهو سگنل ويڪ پيا ٿين، تنهن ڪري هن انجنيئر کي پنهنجي ڊرائيور سميت موڪليو ويو هيو ته اها جيڪي شڪايت آهي شهرين جي اتي رهواسين جي اها حل ڪئي وڃي. جيئن اتي اهي پهتا آهن ان کان پوء اتي جيڪو ماحول هڪڙو اهڙو ڪريئيٽ ٿيل آهي ڇاڪاڻ ته اتي توهان کي هر ماڻهو جيڪو آهي سو مشڪوڪ ۽ شڪي نظر ايندو. سو هاڻي هو ٻئي جيڪي جوابدار آهن پنهنجي زندگي وڃائي ويٺا آهن، درست؟ بلڪل بلڪل. ٺيڪ آهي، يعني ٽارچر ان ٽائيم ئي ايترو تشدد ٿيو آهي، ڇو ته هي ڪلپس به جيڪي سرڪيوليٽ ڪري رهيون آهن سوشل ميڊيا تي تمام ڏسڻ لائق ڪونه آهن، ڏسڻ جهڙيون نه آهن، دل ماڻهو نٿو جهلي سگهي، پر ماڻهن آخر قانون کي هٿ ۾ ڇو وٺي ورتو، ڀلي اگر انهن جي غلطي به هئي يا جيڪڏهن شهرين وٽ ڪا افواهه واري خبر به هئي ته هو پوليس ۾ وڃي ڪري رپورٽ ڪري سگهن پيا. بلڪل اها ئي ڳالهه آهي ته اتان جي علائقي واسين هي قانون پنهنجي هٿ ۾ کڻي ۽ ايترا انتها پسندي ۾ انڌا ٿي پيا جو هنن کي اها خبر نه پئي ۽ خاص طور تي جڏهن اتان جي هڪڙي مسجد ۾ ويٺل هڪڙو پيش امام هيو ان کي جڏهن شڪايت ڪئي وئي ته ان هنن کي چيو اندر اچو ۽ اندر اچڻ کان پوء جڏهن اتي اندر ويا ته مسجد تي 50 کان 70 ماڻهو اتي ٻاهر آيا جن بقول پوليس جي ته انهن کي وري مسجد کان ٻاهر ڪڍي ڪري تشدد ڪيو ويو پر اهو ته بي رحماڻو تشدد ۽ جيڪو بيدردي سان جيڪو تشدد ٿيل آهي اوهان جيڪو آهي سو ڪنهن جهنگل جي ڳالهه جيئن گذريل ڏينهن کان وٺي ڪي ٽي اين نيوز ۾ هلي رهيو آهي ته جهنگل جو قانون بلڪل ان ۾ ڪو شڪ نه هوندو ته جهنگل ۾ به جيڪڏهن ڪا بلا ملندي، ڪو نانگ ملندو، ان کي ائين چٿيو نه ويندو جيئن هنن کي جيڪو آهي سو. ان کان پوء توهان ڇا ان ڳالهه کي ڪنفرم ڪيو يا جيڪي انويسٽيگيشن هلي رهي آهي ته ڇا اهي واقعي ۾ جيڪو آهي هي جنهن افواهه جي بنياد تي ان هجوم انهن تي حملو ڪيو، ٽارچر ڪري وري قتل به ڪري ڇڏيو ته ڇا جنهن افواهه جي بنياد تي ڪن پيا ڇا ان حوالي سان توهان پوء ڪنفرميشن حاصل ڪئي ته واقعي ۾ هو ان حوالي سان ان نيت سان آيا هيا ان ايريا ۾؟ نه بلڪل اها ڪنفرميشن ٿي وئي هئي ان ٽائيم ئي ڪنفرميشن ٿي وئي جڏهن هنن تي الزام لڳو ته هنن پنهنجا ليپ ٽاپ کڻي ڏيکاريا پنهنجي ڪمپني جا ڪارڊ ڏيکاريا ۽ ڪمپني سان رابطو ڪرايو ويو علائقي واسين کي ٻڌايو ويو ته اسان فلاڻي ڪمپني کان جيڪا آيا آهيون اسان جي علائقي ۾ جيڪي فوٽ سگنل گهٽ ٿا اچن پيا اسان انهن کي ٺيڪ ڪرڻ آيا آهيون توهان جي شڪايت تي آيا آهيون هاڻ انهن جي باوجود هنن کي چيو نه توهان جيڪي ٻن ڇوڪرن کي جيڪي ننڍڙا ماسوم ڀڳا هيا اصل ۾ معاملو ائين ٿيو آهي ليلا مان توهان کي ٻڌايان ته اتي جيڪي هنن وٽ ليپ ٽاپ هيو ۽ ڪجهه ڊوائيس ٽيڪنيڪل ڊوائيس آهن جيڪي سگنل چيڪ ڪنديون آهن ۽ اهي سرڪل ۾ جيڪو آهي سو هڪ ٻه جيڪي گهٽيون آهن ان ۾ چيڪ ڪندا آهن ته اتي آهي نه آهي اتي اسٽاپ ڪري جيئن بيٺا هيا ته اتي انهن ٻارن ڏٺو ۽ ٻار ڊپ کان ڀڄي ويا ۽ انهن چيو ته جيڪو آهي سو ماڻهو آهن ڪير جيڪو آهي سو ان نون ماڻهو آهن ته انهن تي جيڪي اتان جا ماڻهو رهواسي هيا انهن سمجهيو ته هي ٻارن کي اغوا ٿا ڪن ۽ ٻار فلاڻا ٻار جيڪو آهي ڀڳا پيا وڃن ان شڪ جي بنياد تي انهن اچي انهن سان جهيڙو ڪيو. ليپ ٽاپس به انهن وٽان موصول ٿيا آهن ليپ ٽاپس به موصول ٿيا آهن انهن وٽان هاڻ به. بلڪل مان اهو فوٽيج ڪلهه کان وٺي ڪي ٽي اين تي هلندا پيا ته جيڪي ليپ ٽاپ آهي ان سان گڏ ڊوائيس آهي ٽيڪنيڪل ڊوائيس آهي ان سان گڏ انهن جي جيڪي پنهنجي انجنيئرنگ جي ڪيپ آهي اها ڪيپ ۽ ان سان گڏو گڏ جيڪو شوز هوندا آهن انجنيئرن وٽ اهي بلڪل انهن مان سڄو سامان برآمد ٿيو آهي ۽ انهن جا ڪارڊ موجود آهن پوليس موجب ته اسان جڏهن انهن جا سامان ڏٺوسين ته پيو ته هي سامان جڏهن توهان وٽ موجود آهي ته ان جي باوجود توهان جيڪو آهي انهن تي تشدد ڪيئن ڪيو آهي اڇا ان کان علاوه ليلا توهان کي اها خبر هوندي ته هي جيڪي گاڏي هئي انهن جي اها گاڏي کي انهن ايتري ته ڀڃ ڊاهه ڪرڻ کان پوء ڪيترائي ميل ٻاهر ڪڍي وڃي اتي باهه ڏئي ساڙي ڇڏي آهي ۽ توهان هنن جا چهرا توهان ڏسندؤ ته توهان کي بلڪل خوفناڪ واري صورتحال نظر ايندي ته هنن جي جيڪي سڄي جسم چهرن ۾ جيڪي آهي نه اهو گوشت ۽ ماس رهيو نه اهو لڙڪي پيو هينئر جڏهن گذريل ڏينهن انهن جا وارث اتي پهتا اڇا جنهن وقت هي واقعو هي واقعو پيش اچي رهيو هيو ڇو ته اهڙا واقعا اسين ماضي ۾ به ڏٺا آهن جيئن پريانٿا ڪمار جو واقعو ٿيو هيو ان وقت به خير جيڪي به فيڪٽس هيا پر ظاهر آهي اسان ڪنهن شهري کي ائين قتل ته نه پيا ڪري سگهون نه ته هي جيڪو واقعو پيش آيو آهي توهان وٽ آواز اچي پيو عبدالله جي هي جيڪو واقعو پيش آيو آهي ته ان ٽائيم ڇا ڪنهن به پوليس کي رپورٽ نه ڪيو ته هتي جيڪو آهي چلو جيڪڏهن اهي چور هيا به ته ڇا ڪنهن ڪال ڪرڻ جي اها همت نه ڪئي ته ڪو پوليس کي انفارم ڪري ته هتي چلو ٻه چور اچي ويا آهن توهان فورن سان اچي ورتو وٺو يا ماڻهن جو هجوم جيڪو آهي انهن تي حمله آور ٿي ويو آهي. ڏسو اتي پوليس هميشه جيڪو آهي ڇاپا هنيا ان لاء هو پوليس کان ڊگهه الڳ آهن پر اتي پوليس موجود هئي الريڊي اها پوليس ٻه پوليس اهلڪار اتي موجود آهي هڪ گهٽي جتي هي واقعو ٿيو آهي ان ۾ ٻي گهٽي ۾ پوليو ٽيم سان گڏ ٻه پوليس اهلڪار موجود آهي جيئن انهن واقعو ٻڌو آهي اتي پوليس پهتي آهي ۽ پوليس اهلڪار اتي بچائڻ جي ڪوشش ڪن پيا جڏهن ته انهن کي. واقعي ٿيڻ کان بعد ۾ ئي اتي پهتي آهي جڏهن هو باقاعده جيڪو آهي انهن کي ٽارچر ڪيو ويو هيو. واقعي ٿيڻ کان بعد ۾ به توهان جي ڳالهه صحيح ٿا چئو درست آهي ته اها پوليس پهتي ناهي جيڪي اتي ٿاڻي جي پوليس پهچڻي هئي هي ته اهلڪار اهي هوندا آهن جيڪي ريزرو پوليس وارا هوندا آهن ۽ انهن کي سيڪيورٽي لاء ڏنا ويندا آهن. عبدالله اسين ڳالهه ٻولهه ڪيون ٿا ڪجهه ٻيا مهمان به آهن انهن جو به ناظرين سان تعارف ڪرائيندي هلان پئي Mian Azeem former M P A Noon league سان تعلق رکن پيا. اسلام عليڪم ميان صاحب بهت شڪريه آپ ڪي وقت آپ سي به اسي حوالي سي بات چيت هوگي هماري ۽ ٻئي طرف مونکي سوشل ايڪٽوسٽ آهن مرزا ضياء الاسلام صاحب انهن به وڊيو لنڪ جي ذريعي مونکي جوائن ڪيو آهي اسلام عليڪم مرزا صاحب آپ ڪي وقت کا به بهت بهت شڪريه ۽ ٽئين طرف مونکي جوائن ڪيو آهي نويد احمد جيڪي سينيئر صحافي آهن نويد صاحب آپ ڪي ٽائيم کا به بهت بهت شڪريه ته ناظرين اسين اڄ جيڪو آهي پروگرام هڪ ته هي واقعو جيڪو آهي انڪلوڊ ڪيوسي شامل ڪيوسي ٻيو اسين اهو اڄ هڪ شيء شامل ڪرڻ چاهيون پيا ته هڪ طرف اسان کي سياسي گرما گرمي نظر اچي پئي اوهان ڏسو پيا ته عمران خان جي تحريڪ تحريڪ انصاف جا جيڪي چيئرمين آهن انهن جي لانگ مارچ جو آغاز جيڪو آهي شروعات باقاعده طور تي ٿي چڪي آهي اسين خير اڄ انهن جي لانگ مارچ جي حوالي سان تفصيل يا اهو سڀ ته ڊسڪس نه ڪنداسي پر ڇا عوام جيڪو آهي اهو سياستدانن جي پوليٽيشنز جي يا حڪومتن جي ترجيح ۾ پرائيورٽي لسٽ ۾ ڪيترو رهي پئي؟ ڇا سياستدان جيڪي نيريٽوز کڻي اچن پيا، بيانيا کڻي اچن پيا، عوام انهن کي ڪيتري حد تائين باء ڪري پئي ۽ انهن نيريٽوز جو عوام تي اثر ڪهڙو پوي پيو؟ جي اسين اگر هن واقعي تي کي ڏسون ته هي واقعو به ڇا ان شيء جو ته نتيجو نه آهي ڇو ته اسين ڏٺو سي ته پهريون جڏهن ٻوڏ متاثر ڪراچي شهر ۾ مائگريٽ ڪرڻ لڳا، ٻوڏ جي نتيجي ۾ شفٽ ٿيڻ لڳا ته ان وقت به اهو تاثر ڏنو ويو هيو ته ان ايريا مان يعني لوئر سنڌ مان ڪجهه ڊاڪو يا چور جيڪي آهن ڪراچي جي طرف اچي رهيا آهن نه صرف ڪراچي ۾ پر اها شيء اسان کي پنجاب ۾ به ڏسڻ آئي هئي ته کوڙ سياستدانن اهو موقف ڏيڻ جي ڪوشش ڪئي يا اسين چئون ته نيريٽو ڪريئيٽ ڪرڻ جي ڪوشش ڪئي ته ڊاڪو چور ٻوڏ متاثر علائقن مان شهري علائقن جي طرف جيڪو آهي روانو ٿي رهيا آهن سو ان حوالي سان اسين ڳالهه ٻولهه ڪنداسين ميان صاحب شروعات ۾ آپ سي ڪرون گي آپ ايڪ پوليٽيشن هين. आप एक पॉलिटिशियन हैं, ये वाक़या भी मैंने आपसे प्रोग्राम के पहले भी डिस्कस किया और अभी हमारे नुमाइंदे हमें तफसीलात से भी आगाह कर रहे थे कि और ये इस तरह के वाक़यात हमें माजी में भी देखने को मिलते हैं। जैसे प्रियंता कुमार की बात की जाए कि शहरियों का हुजूम आकर जो है अपने हाथ में कानून आखिर क्यों लेता है? देखें, इस वक्त जो पूरे पाकिस्तान के अंदर एक बदकिस्मती हमारी ये है कि आप देखें किसी भी अदारे में चले जाएं, जो ज़िम्मेदार ऑफिसर हजरात हैं और हम सियासी जो लोग हैं, इन सब ने अपने मीडिया, सोशल मीडिया के ऊपर ये देखते रहते हैं और टीवी चैनल वगैरह को देखते हैं। जब कोई वकूआ हो जाता है तो फिर ये एक्शन की तरफ जाते हैं। बात ये है कि कोई जो अदारे हैं वो अदारे प्रॉपर तरीके से, जिस अदारे की जो जिम्मेदारी है वो अपनी जिम्मेदारी प्रॉपर तरीके से नहीं निभा रहा। मैं आपको इसकी एक मिसाल देता हूं। आप अदालतों में जाएं, अदालतों में आप देखें कि एक एक जज के पास, सिविल कोर्ट में आप चले जाएं, 100-100, 150-150 केस लगा हुआ है। लोग अदालतों में इंसाफ के लिए क्यों जाते हैं? इंसाफ के लिए इसलिए जाते हैं कि अदारे प्रॉपर काम नहीं करते। अब पुलिस का आप महकमा ले लें, पुलिस के महकमे के अंदर देखें, हमारा सियासत से ताल्लुक है, लेकिन बहुत सारी ऐसी चीजें हैं जो को कानून साजी के अंदर भी अभी हमें बहुत सारी कानून साजी की जरूरत है। हमें अभी पाकिस्तान के अंदर आप देखें कि सोशल मीडिया के अंदर जितना लोगों के जो मामलात हाईलाइट होते हैं, तो उन मामलात को ही हल करने की तरफ अदारे भी जाते हैं और सियासी लोग भी जाते हैं। बात यह है कि इदारे जो हमारे हर ही नजर आ रही है कि यहाँ पे इदारे जो है वो अपना काम करते हुए आपको नजर नहीं आ रहे हैं, लेकिन अगेन जी बिल्कुल बिल्कुल पहला वाकया नहीं कहने वाली बात नहीं है। और ये कहना कि जी लोग देखें, जिस एरिया के अंदर एक पुलिस स्टेशन है, उस पुलिस स्टेशन की जिम्मेदारी बनती है कि वहां पे जो पुलिस स्टेशन बना हुआ है वो पुलिस स्टेशन के अंदर कौन कौन सी आबादी है, कौन कौन से लोग रहते हैं, कौन किस किस मजहब से तल्लुक रखने वाले लोग हैं, क्या उनका बिजनेसमैन कौन है, बकायदा उनके पास एक लिस्टें मौजूद होती हैं और उनकी अपनी एक इंटेलिजेंस, एक इंफॉर्मेशन के लोग होते हैं जो उनको बताते रहते हैं। तो बहुत सारे ऐसे काम जो होते हैं वो बकायदा इनकी अपनी सुस्ती की वजह से भी हो जाते हैं। और अदारे जब, पुलिस वाले जब काम प्रॉपर तरीके से नहीं करेंगे तो जाहिर बात है, और जब आप खुद ही जज बन जाएंगे, खुद ही पुलिस वाले बन जाएंगे, खुद ही वकील बन जाएंगे, तो ये जंगल का कानून जो है, बुनियाद पे टॉर्चर कर करके उन्होंने उन शहरियों को मार ही डाला बिना किसी तहकीक किए हुए या बिना कुछ पूछताछ किए हुए, या चलें थोड़ा बहुत मारपीट हो भी जाती है, लेकिन इतने हद तक टॉर्चर, आप अगर वो वीडियोस, मेरा ख्याल है आपने देखी भी होंगी तो बिल्कुल देखी नहीं जा सकती, वो ऐसी वीडियोस हैं। नवैद साहब, मैंने देखी और मैंने बंद कर दी, आप यकीन करें मुझसे तो देखी नहीं गई, मैंने तो वो बंद कर दी उसी वक्त, और मैंने वो तो प्रॉपर देखी भी नहीं है। सही, दुरुस्त। अच्छा, मुझे तो ये सियालकोट वाला आप वकुआ देख लें, सियालकोट वाला जो हुआ था वो क्या हुआ था? सही, एक देखें, इस तरह के वकुए पाकिस्तान में और भी बहुत सारे होते हैं, लेकिन फिक्र इस बात की है कि क्या यही अफसोस हो रहा है कि ये पहला वाकया नहीं है और ये ऐसे बहुत सारे वाकयात हो चुके हैं। प्रियंका कुमार की मिसाल भी हमारे सामने है। तो पता नहीं कब हम लोग सीखेंगे, हमारी आवाम कब सीखेगी, हमारे शहरियों में कब ये इस तरह के वाक़यात के हवाले से अकल आएगी। किसी अफवाह जी बुनियाद ते जेको आहे उहो कंहिं शहरनि खे जेको आहे टॉर्चर करे उनखे क़तल करे छॾनि था। नवैद साहब, आपकी तरफ मैं आना चाहूँगी, आप भी इस वाक़े के हवाले से आपने देखा होगा सोशल मीडिया पर बहुत ज़्यादा सर्कुलेट कर रहा है, आज मुख्तलिफ सियासी जमातों की तरफ से इस वाक़े की मज़म्मत भी हो रही है। मैं आपसे पूछना ये चाह रही हूँ, आपके तजुर्बे के हवाले से, आपकी एनालिसिस की अगर बात की जाए तो क्या सियासतदानों के नैरेटिव का बहुत ज़्यादा असर होता है आवाम पे? क्योंकि जब मैंने अपने इंट्रो में भी बात की कि जो सैलाब मुतासरा इलाके हैं वहाँ से जब शहरी आ रहे थे मुतासरीन शहरों की तरफ, तो एक नैरेटिव क्रिएट किया जा रहा था कि वहाँ से डाकू वगैरह भी आ सकते हैं, तो जब डाकू वगैरह आएंगे तो शहरों में दंगा फसाद जो है बहुत ज़्यादा बढ़ सकता है। तो क्या ये नैरेटिव दुरुस्त था? क्या ये उस नैरेटिव का तो नतीजा नहीं है? देखिए, ये कोई पहला वाक़या तो हुआ नहीं, इससे पहले भी कराची शहर की अगर मैं बात करूँ दर्जनों वाक़यात ऐसे हो चुके हैं। और ये जो है वो किसी सियासी जमात का नैरेटिव की वजह से नहीं होता, बल्कि ये एक मुआशरा जो है वो हुजूम में तब्दील हो चुका है। और ये होता है कि फ्रस्ट्रेशन निकालने के लिए लोग अपनी मुख्तलिफ वाक़यात को जवाज़ बनाते हैं, अपनी ज़ाती दुश्मनियाँ निकालते हैं। कुछ लोगों को कभी मज़हब के नाम पर, कभी किसी और के इल्ज़ाम लगाकर एक हुजूम जो है वो लोगों में तशद्दुद शुरू करता है और बाकी लोग उसका साथ देना शुरू कर देते हैं। जिस तरह आपने बात की सैलाब मुतासरीन की, तो एक शख्स जिस एक फैमिली या ख़ानदान जो ऑलरेडी अपना सब कुछ तबाह कर चुका है एक कुदरती आफत के ज़रिए, उस ख़ानदान के उन लोगों के आने पर इस तरह के इल्ज़ामात लगाना या इस तरह की बातें करना, ये किसी तौर भी मुनासिब नहीं है। अगर किसी सियासी जमात को या किसी को भी इस चीज़ का ख़तरा या इस चीज़ का था या होता है, तो उसके लिए इदारे मौजूद हैं जो इदारे उनको काम कर रहे हैं, और उन लोगों को अगर लाया गया तो प्लानिंग के तहत लाया गया, मखसूस जगहों पर ठहराया गया और उन मखसूस जगहों पर उन लोगों को सिक्योरिटी भी फराहम की गई, उनकी सिक्योरिटी भी की गई और उनसे लोगों की सिक्योरिटी भी की गई। तो मैं समझता हूँ कि ये सियासतदानों का ही काम। मैं आपकी तरफ वापस आऊँगी। इस वक्त हमें प्रोविंशियल मिनिस्टर इम्तियाज़ शेख साहब ने ज्वाइन किया है। इम्तियाज़ शेख साहब सूबाई वज़ीर आहिनि, पीपल्स पार्टी जा सीनियर अॻवान बि। अस्सलाम वालेकुम इम्तियाज़ साहब। वालेकुम सलाम। इम्तियाज़ साहब, thank you for taking the time out. Imtiaz साहब, हीउ जेको वाक़ियो पेश आयो आहे अॼु, जेको आहे बिलावल साहब पाण हिन वाक़िए जी मज़म्मत कई आहे, कंडेम कयो आहे। अहिड़ा वाक़िया असांखे माज़ी में बि ॾिसण जे लाइ मिलनि पिया, त हीउ वाक़ियो तव्हांजी नज़र में छो पेश आयो? असांजा शहरी आख़िर कानून खे पंहिंजे हथ में छो वठनि पिया ऐं उते पुलिस स्टेशन वेझो हुजण बावजूद बि पुलिस उते उन टाइम ते पहुती कोन? मां बिल्कुलु हुन जी मज़म्मत थो कयां। निहायत ई क़ाबिल मज़म्मत वाक़ियो आहे। ईअं कंहिंखे बि कानून हथ में खणण जी इजाज़त न आहे, न हुअणु खपे ऐं न ई कंहिं मुहज़िब माशरनि में ईअं थींदो आहे। हीउ ॾाढो हिकिड़ो मतिलबु जेतिरो हुनजी मज़म्मत कजे, जेतिरो हुनखे तनक़ीद कजे, ओतिरी घटि आहे। ऐं हीउ जेको इन करे बि थियो आहे जो असांजे माशरे में हिकिड़ो अदम बर्दाश्त सूरत हाल थी वई आहे, हिकिड़ी जुनूनियत वधी वई आहे माण्हुनि में। मतिलबु माण्हू उहे फ़ैसिला कनि था जेके हुकूमत खे, मतिलबु कानून जे रखवालनि खे करणु खपनि। हीउ हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो, पर इहो पाकिस्तान में पहिरियों वाक़ियो कोन थियो आहे। तव्हांखे यादि हूंदो, पिशावर वग़ैरह में अहिड़ा वाक़िया थिया हुया ऐं प्लस होॾे पंहिंजो फैसलाबाद में शायदि अहिड़ो वाक़ियो थियो हुयो जंहिंखे श्रीलंकन खे जी हा, त ईअं अहिड़ा वाक़िया असां वटि थींदा रहनि था। हिकिड़ो पूरे असांजी सोसाइटी में, पाकिस्तान जी हिकिड़ी सोसाइटी में इहा अदम बर्दाश्त जी सूरत अची वई आहे। हिकिड़ी मां सम्झां थो त हिकिड़ो जज़्बातियत वधी वई आहे ऐं मतिलबु अदम हिक ॿिए खे बर्दाश्त जो माज़ो वधी वियो आहे, त मतिलबु उहे इन क़िस्म जा वाक़िया थियनि था। पर इम्तियाज़ साहब, तव्हां सम्झो न पिया त इन्हनि खे असीं ईअं चऊं त अहिड़ा वाक़िया थींदा रहनि पिया, इहो काफ़ी न आहे। ही हाई टाइम आहे सियासतदाननि खे, पॉलिटिशियंस खे असीं जेकॾहिं ॻाल्हि कयूं या हुकूमत जी ॻाल्हि कयूं त उन्हनि खे सख़्तु एक्शन खणणो पवंदो त जीअं ऐं मेक श्योर करिणो पवंदो त अहिड़ा वाक़िया जेके आहिनि मुस्तक़बिल में वरी पेश न अचनि, छो त हीउ अगेन जीअं तव्हां चयो पहिरियों वाक़ियो न आहे। बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे ऐं असां गवर्नमेंट जो वधीक फ़र्ज़ु आहे ॿिनि पार्टियुनि जी बनिस्बत, छो जो गवर्नमेंट वटि इख़्तियार हूंदो आहे करे ऐं गवर्नमेंट कार्रवाई कंदी, लाज़मी कंदी हिन ते। ऐं हिन में तव्हां ॾिसंदव त कार्रवाई थींदी नज़र ईंदी तव्हांखे। कॾहिं बि मतिलबु हिन सूरत हाल में असांजी पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन शइ खे कॾहिं बि मतिलबु एनकरेज न कयो आहे अहिड़नि वाक़ियनि खे। त हा, पर अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त असांजी पॉलिटिकल पार्टियूं कनि थियूं ऐं हाणे ई ताज़ो तव्हां ॾिसो तहरीक इंसाफ़ जो जेको रवैयो आहे, इमरान ख़ान जो रवैयो आहे, ईअं ॿिया बि माण्हू आहिनि जेके मतिलबु इन क़िस्म जी ॻाल्हि कंदा। पर पॉइंट जी तरफ़ अचां पई। इम्तियाज़ साहब, अवां सम्झो पिया त सियासतदाननि जो नैरेटिव जेको आहे अवाम तमामु घणो सीरियस वठे पई ऐं उन नैरेटिव जो असरु बि पवे पियो। असीं जेकॾहिं ॻाल्हि कयूं ॿोॾ जे दौरान जॾहिं कुझु मुतासिर शहरी इलाइक़नि में रवानो थियनि पिया त तॾहिं बि सियासतदाननि पारां हिकु नैरेटिव ठाहिण जी कोशिशि कई वई त हू डाकू या चोर थी सघनि था ऐं शहरी इलाइक़नि में क्राइम जो रेट वधी सघे पियो। अवां सम्झो पिया त इहो नैरेटिव अहिड़नि सिचुएशन में ठाहिणु सियासतदाननि जे पारां दुरुस्त ॻाल्हि हुई? बिल्कुलु ग़लति नैरेटिव आहे। ॾिसो, सिंध वारा जेके मुसीबत में हुया, जॾहिं हुननि खे ॿोॾ ऐं बारिश बरसातनि जी तबाहकारी जे करे हिते अचणु चाहिनि था। सिंध कराची असांजो दारुल हुकूमत आहे, असांजो हिसो आहे सिंध जो। हे कंहिंजे वॾनि जी जागीर न आहे जो कंहिंखे हिते असांखे रोकण लाइ अचण खां रोके, ऐं न ई हिननि जे चवण ते असां रुकिजी सघंदासीं। आया माण्हू आया, हिते रहिया पिया आहिनि, रहंदा ऐं कुझु माण्हू वरी वापसि हलिया वेंदा जेके आहिनि। ऐं अगरि को मुस्तक़िल बि रहणु चाहे थो त ज़रूरु रहे, छो न रहे। मतिलबु कराची असांजो हेडक्वार्टर आहे, असांजो दारुल हुकूमत आहे, असांजो शहर आहे जिते कारोबारी एक्टिविटीज़ आहिनि ऐं हुन में सभिनी जो हिसो आहे। असां पूरे मुल्क मां माण्हू हिते अचनि था, रहनि था, त सिंधियुनि खे केरु थो रोके सघे? पर हुया अहिड़ा माण्हू, ॿ टे लीडर अहिड़ा हुया जिन हिननि क़िस्म जो तअसुबाना बयानात ॾिना जेके क़ाबिल मज़म्मत आहिनि। ऐं असां हुन वक़्तु बि मां मज़म्मत कई हिननि जी ऐं असां चयोसीं त सिंधियुनि खे केरु बि नथो रोके सघे। इहे सिलसिला जेके आहिनि, मतिलबु ॾिसो न, हाणे बि इमरान ख़ान इहा ई ॻाल्हि थो करे, 720 कलाक मार धाड़ जी ॻाल्हियूं, लाशनि जूं ॻाल्हियूं। जॾहिं तव्हां अवाम खे इन क़िस्म जा लीडर इन क़िस्म जूं ॻाल्हियूं ॾींदव त लाज़मी अवाम ते असरु पवंदो, कुझु न कुझु नौजवान हुन ते असरु वठंदा। ۽ پوء انهي قسم جا معاشري ۾ صورتحال پيدا ٿي چڪي. جي آئون به اهو ئي سوال توهان کان پڇڻ چاهيان پئي آخري ته ڇا ان وائلنٽ بيهيويئر يا توهان به جنونيت جي ڳالهه ڪئي ان جي پويان ڪٿي نه ڪٿي سياستدان ته نه آهن ڇو ته سياستدان اسين ڏسون پيا انهن جي هڪ وڏي فين فالوئنگ هجي ٿي وڏي پيماني تائين انهن کي ماڻهو فالو ڪن ٿا ٻڌن ٿا انهن جي ڳالهين جو اثر وٺن ٿا ته ڇا اها انهن جي اهم ذميداري نٿي بڻجي ته شهرين کي يا پنهنجي جيڪي انهن جا فالوئرس هجن ٿا انهن کي صحيح صحيح پيغام ڏين ۽ وائلنس يا گهٽ مان گهٽ بلڪه هجن ئي نه انفيڪٽ. ڏسو اسان جو ته فرض سڀني جو اهو آهي جيڪي به سياست ۾ آهن وڏا ليڊرز آهن ورڪرز آهن جيڪي به آهن مطلب پراونشل ليول تي نيشنل ليول تي ان جو ڪم آهي ته ملڪ ۾ مطلب رواداري جي سياست ۽ مطلب هڪ ٻئي کي برداشت ڪرڻ واري ڳالهه ۽ هڪ ٻئي کي سمجهڻ جي ڳالهه ۽ مطلب هڪ ٻئي جو اعتراض ٻڌڻ واري ڳالهه جيڪا هئڻ کپي اها مطلب ڪجهه ماڻهو آهن جيڪي خراب ڪن ٿا ان صورتحال کي ۽ مطلب توهان ڏسو ٿا پاڻ چند ماڻهو آهن جي پر ماڻهو ان جو اثر وٺن ٿا ۽ الٽيميٽلي اها شيء مطلب وڌي ٿي ۽ ان قسم جا واقعا اچن ٿا. اها قابل مذمت ۽ بلڪل سياستدان به ان ۾ ذميدار آهن اگر اهي ان قسم جو درس نه ڏين ته شايد اهي واقعا نه ٿين يا گهٽ ٿين پر صرف سياستدانن کان علاوه سوسائٽي جا ٻيا ماڻهو به اهڙا آهن جيڪي ان قسم جو پرچار ڪن ٿا پيا. جي جيئن ڪرائيم جيڪو آهي ڪراچي ۾ اسين ڏسون ٿا ته وڌيل آهي ته توهان سمجهو پيا ته پوليس ان کي ڪنٽرول ڪرڻ ۾ جيڪو آهي گهٽ هڪ ڪردار ادا ڪري رهي آهي يا هي فرسٽريشن به ان جو ئي نتيجو هيو ته هڪ افواهه جي بنياد تي شهرين سمجهو ته ڪجهه ڊاڪو يا چور اچي ويا آهن ۽ انهن انهن تي حملو ڪرڻ شروع ٿي ويو عوام جو به ادارن تي ڀروسو جيڪو آهي تمام گهٽ پيماني تائين آهي. ڏسو پوليس جو بلڪل ڪم آ پوليس کي ڪرڻ کپي ۽ هن وقت اسان جو جيڪي ٽاپ براس پوليس جي آ اها مطلب سٺن آفيسرن جي آ جيڪي مطلب نامي گرامي آفيسر آهن ائين سمجهو مطلب جيڪي بيسٽ آف the لاٽ آهن ون آف the فيوز جيڪي سٺا آفيسر آهن انهن ملڪن انهن کي ڪرڻ کپي ۽ مطلب لا اينڊ آرڊر جي صورتحال بهتر ٿيڻ کپي ان جي گنجائش به آ ۽ ان جو نوٽيس به ورتل آ پر پر هي جيڪي واقعا آهن هي اچانڪ ئي ٿي وڃن ٿا پيا ۽ ان کان پوء مطلب انهن کي هاڻي ڪنهن ڪردار تي پهچايو اهڙن ڪردارن کي جن انهن واقعن ۾ حصو ورتو يا تاڪه مطلب ٻين جي لاء مطلب اهو هڪڙو سبق ٿي سگهي ۽ قانون هٿ ۾ کڻڻ کان ماڻهو ڪنهن کي روڪي سگهي. ٺيڪ امتياز صاحب توهان جي وڏي مهرباني ته توهان ان واقعي جي به مذمت ڪئي پر اگين تمام افسوس جهڙي ڳالهه آهي ته هي واقعو هاڻي پيش اچي چڪو آهي. ٻه جيڪي نوجوان آهن اهي به سنڌي هيا ۽ انهن جو قتل بيدردي سان ٿي چڪو آهي هڪ افواهه جي بنياد تي. خير اڳتي وڌون ٿا اسين مرزا ضياء الاسلام صاحب جي طرف وڃون ٿا جيڪي پاڻ سوشل ايڪٽوسٽ آهن. مرزا صاحب اميد هي آپ ڪو سنڌي ميرا خيال هي سمجھ آ هي رهي هوگي اور جس جن واقعات ڪي هم بات ڪر رهي هين يا اس واقعي ڪي اگر بات ڪي جائي جو ڪي ڪراچي ڪي مڇر ڪالوني ۾ پيش آيا هي اور دوسري طرف هم بات ڪر رهي هين ڪي سياستدانون ڪي نيريٽوز ڪا بڙي پيماني پي عوام هماري اثر لي رهي هي. تو آپ اس واقعي ڪي حوالي سي پهلي ڪجھ فرمائيي گا ڪي اتني عوام ۾ آخر فرسٽريشن ڪيون آ گئي هي ڪي انهون ني قانون ڪو اپني هاٿ ۾ لينا شروع ڪر ديا هي. جي بهت شڪريه جهان تڪ ميرا خيال هي اگر هم ماضي ۾ ديکين جو بهت ساري واقعات هماري معاشري ۾ رونما هوئي هين تو ڪسي جو لوگ ملوث ٿي ان واقعات ۾ اگر ان ڪو سزا ملتي يا ملي هوتي تو يقينن اس ڪي بعد يه واقعات ڪم هوتي اور نه هوتي بلڪه سيالڪوٽ کا آپ ذڪر کر رهي هين سيالڪوٽ مين دو واقعات هوئي هين ايڪ وو سري لنڪن والا اور پھر ايڪ وو دو بھائيون والا جي دو بھائيون والا مجھي ياد هي بلڪل ڪتني بي دردي سي ان ڪو ٽارچر ڪر ڪي قتل ڪيا گيا ٿا. دونو حقيقي بھائيون ڪو اور وو دونو هي بيٽي ٿي ان ڪي ان ڪو بھي مطلب اسي طرح ايڪ هجوم ني اڪٺي هو ڪي ڪيا اور يي جو ڪراچي والا واقعه هوا هي ميري خيال مين جهان تڪ يي ميان صاحب فرما رهي هين ڪي پوليس ڪي ذمه داري هوتي هي يقينن پوليس ڪي ذمه داري هي ميري خيال ۾ پوليس ڪي ساٿ ساٿ جو هماري هر ٽائون ۾ سوسائٽي ۾ معاشري ڪي اندر وو شهر ڪراچي شهر هي وهان پي هر دوسرا شهري جو ذمه دار هي آپ ڪا يونين ڪونسل ڪا اسٽرڪچر هي آپ ڪي لوڪل انتظاميه موجود هي آپ ڪي 15 هي اگر ڪوئي آپ ڪو خدشه هي ڪوئي ايسي شڪ شبهات هئي هي تو آپ وهان پي ڪال ڪرين سب سي پهلي ڪي يه لوگ هين همين يه غلط فهمي يه ان ڪي يه حرڪت ٿي آپ ڪال ڪرين. ميري خيال هي 15 ڪي ايڪ بهترين سروس هي اگلي 5 7 10 منٽ مين وو لوگ آ جاتي هين ان ڪو پڪڙ ليتي هين آپ ان ڪو اگر مار هي رهي هين مارنا هي چاه رهي هين تو ان ڪو جو جسي ڪهتي هين هاٿ سي دو چار لگائين اور پڪڙ لين روڪ لين ان ڪو باند لين آپ اتني لوگ هين تو يه جو ڪسي ڪي جان لينا جو هي نا يه بهت هي بڙا ظلم هي بهت ظلم هوا هي اور ميري خيال مين ان ڪو عبرت سزا ملني چاهيي. صحيح ہے ٹھیک ہے لیکن عوام کا بھروسہ جو ہے میں آپ کی طرف آنا چاہوں گی نوید صاحب آپ اپنی بات پہلے خیر مکمل بھی آپ کرنا چاہیں تو کر سکتے ہیں جب ہم پہلے بات کر رہے تھے لیکن میں آپ سے یہی جاننا چاہوں گی کہ عوام میں کیا ابھی شعور کی کمی ہوتی جا رہی ہے اور یہ جو فرسٹریشن بڑھ رہی ہے میرا آج کا پوائنٹ بھی یہی ہے آخر اس کے پیچھے کیا سبب ہے کیوں ہو رہا ہے یہ سب؟ इतनी वायलेंस, इतना क्राइम क्यों? फ्रस्ट्रेशन बढ़ने की जो वजूहात हैं वो जिस तरह आपने कहा कि सियासी जमातों का नैरेटिव, सियासी जमातों ने हमेशा माजी में ही होता है और दुनिया भर में भी होता है कि सियासी जमातें जो हैं वो अपने लोगों का, अवाम की तरबियत करती हैं, अवाम को बताती हैं क्या सही है और क्या गलत है। इसीलिए जो है वो लोग उनके फॉलोवर्स होते हैं। और हमारे यहाँ सियासी जमातें मौजूदा दौर में अगर देखें तो वो सिवाय एक दूसरे को दुश्मन बनाने के और दूसरा कोई काम नहीं कर रहे। जहाँ तक रही बात इस मुआशरे की फ्रस्ट्रेशन का ये होता है कि अब मुआशी तौर पर हम जिस क्राइसिस का शिकार हैं, पूरे मुल्क के हालात एक जैसे हैं, सब जगह एक जैसे लोग हैं, तो वो सारा क्राइसिस और मुआशी परेशानियाँ, दीगर परेशानियाँ मिल के जो है वो लोग अब इस तरफ चले गए हैं कि वो अपना गुस्सा कहीं ना कहीं निकालते हैं, कहीं मौके की तलाश होती है। और जिस तरह मैंने पहले कहा कि ये वाकया पहला नहीं है, इससे पहले वाकयात हुए थे। और बात वही है कि अगर इस हजूम को एक बार सज़ा दे दी जाए, एक बार इसके खिलाफ कोई सख्त एक्शन ले लिया जाए, तो लोग आइंदा इस तरह की हरकत करने से गुरेज करेंगे। उन्हें एहसास होगा कि अगर हमने ऐसा कोई काम किया तो हम पकड़े जा सकते हैं, हमें सज़ा मिल सकती है। क्योंकि इस तरह के वाकयात के पीछे जो है वो कोई प्लानिंग नहीं होती, ये बस जस्ट ऐसे ही होता है कि किसी ने एक आवाज़ लगाई और एक आवाज़ सुन के लोग आते हैं और अपने अपने हिस्से के जो है वो 2-2, 3-3 लोग मारना शुरू करते हैं। वो सामने वाला चाहे वो बेगुनाह हो चाहे गुनाहगार हो। और इनफैक्ट नवैद साहब, अब तो मैं भी इस तरह की वाकयात विटनेस करती हूँ कि जो जो सोसाइटीज़ यहाँ पे शहरी इलाकों में बनी हुई है, थोड़ी सी बात भी अगर हो जाती है तो डंडे लेके और पता नहीं क्या क्या लेकर लोग जो है आ जाते हैं लड़ने के लिए। तो जैसे आपने फरमाया कि सियासतदानों को सियासत के साथ साथ तरबियत करना पड़ेगी, मियाँ साहब आपकी तरफ आना चाहूँगी। दुरुस्त फरमा रहे हैं नवैद साहब कि सियासतदानों की इतनी बड़ी फॉलोइंग होती है, फॉलोअर्स उनको सुनते हैं, उनके नैरेटिव्स को बाय करते हैं, तो क्या उन्हें भी थोड़ा सा मोहतात होने की ज़रूरत है? देखें, मैं तो आपको ये बताना चाहता हूँ कि पाकिस्तान के अंदर नहीं, पूरी दुनिया के अंदर तमाम किसी भी मज़हब के साथ किसी का ताल्लुक़ हो या किसी अदारे के साथ, किसी पार्टी के साथ, इन सब मैं तो अक्सर ये दोस्तों को भी ये कहता रहता हूँ मुख्तलिफ महफ़िलों में भी बैठ के कि सबसे बड़ा जो मज़हब है वो इंसानियत का मज़हब। बिल्कुल, इंसानियत से बड़ा मज़हब कोई नहीं। यहाँ पे पाकिस्तान में हो क्या रहा है, पाकिस्तान में जो जिस पार्टी का बंदा है वो अपने एजेंडे के ऊपर बात करता है, जो जिस फिरके का बंदा है वो अपने फिरके की बात करता है, अपने मजहब की बात करता है। मुझे आप ये बताएं कि क्या आप एज ए मुसलमान या किसी भी दुनिया के अंदर किसी भी बंदे का किसी भी मजहब के साथ ताल्लुक हो तो तमाम मजहब आप उठा के देख लें कि जहाँ पे बहुत सारी ऐसी कॉमन चीज़ें मौजूद हैं कि जो सिर्फ और सिर्फ इंसानियत की बात करते हैं। कोई ऐसा मजहब नहीं है कि जो इंसानियत का इस तरह जुल्म करने की इजाज़त दे, कोई ऐसा मजहब नहीं है, कोई ऐसी पार्टी नहीं है, कोई ऐसा अदारा नहीं है। लेकिन ज़रूरत इस वक्त इस बात की है जो हमारे उलमा हजरात हैं, जो मस्जिदों में बैठे हुए हैं, जो हमारे कायदीन हैं, जो पार्टियों के सरबराह हैं, जो हमारे हुक्मरान बैठे हुए हैं, इन सबको सबसे ज़्यादा ज़रूरत इंसानियत के दर्स देने की है। जब आप इंसानियत का दर्स देंगे तो फिर आप एक कौम बनेंगे, फिर आप अपने मुल्क के लिए सोच सकते हैं, आप अपने भाइयों के लिए, आप अपने मोहल्लेदारों के लिए सोच सकते हैं। आपके अंदर इंसानियत ही नहीं है, आप जब जानवर बन जाएंगे तो आप इंसान की उसके ऊपर तवक्को कैसे रखेंगे? अच्छा, तो यहाँ पे जरूरत, जैसे आपने भी इदारों की बात की और वहाँ पे किसी ने ये ठीक नहीं समझा कि पुलिस को कॉल की जाए या पुलिस तक कोई आवाज़ नहीं, क्योंकि हमारे रिपोर्टर ने ये बात कही कि पिछली गली में एक स्टेशन ये था। इसकी इन्वेस्टिगेशन होनी चाहिए बिल्कुल, वहां पे 15 पे कॉल हुई होगी और ये कोई ऐसा पॉइंट हमारे सामने अभी तक आया नहीं है। क्या किसी मोहल्लेदार ने, किसी बंदे ने वहां पे कोई भी 15 पे कॉल कर सकता था और ये कॉल भी हुई होगी। सही है, हाँ, लेकिन इन्वेस्टिगेशन चल रही है तो यकीनन ये फैक्ट्स आहिस्ता आहिस्ता सामने आते जाएंगे। लेकिन क्या मज़म्मत करना सियासतदानों की तरफ से, हुक्मरानों की तरफ से काफ़ी है? और अभी हम देख रहे हैं कि पुलिस बड़ा एक्टिव लगी पड़ी है। डीआईजी की बात कर लें, डीआईजी साउथ की या एसएसपी की बात कर लें, मैंने उनसे रब्ता करने की भी कोशिश की लेकिन वो उनकी इन्हीं हवाले से मीटिंग चल रही थी तो उन्होंने टाइम देने से इनकार कर दिया। तो मज़म्मत काफ़ी है इस तरह के वाक़यात में, इतनी शिद्दत पसंदी, इतनी फ्रस्ट्रेशन, मज़म्मत क्या किरदार अदा करती है? मज़म्मत हम लोग कर लेंगे लेकिन उसके बाद वाक़यात फिर होते रहेंगे। वाकयात होने के बाद अगर कोई रिएक्शन आता है या कोई एक्शन होता है तो ये तो इसी बात का तो रोना है पूरे मुल्क के अंदर। जब कोई वाकया हो जाता है, कोई वकुआ हो जाता है तो उसके बाद सारे अदारे एक्टिव हो जाते हैं जी। तो उससे पहले बहुत सारे ऐसे मामलात होते हैं जो माशरे को आगे लेके जाना होता है, तो वो हम लोग रोल ही नहीं अपना अदा कर रहे हैं, ना अदारे अदा कर रहे हैं, ना सियासी लोग हम अदा कर रहे हैं। हमें यहाँ पे जो माशी हालात पूरे मुल्क के हैं, इसलिए इस वक्त मेरे ज़हन के मुताबिक तो पूरे मुल्क के अंदर मुआशी एमरजेंसी है। आप देखें जिस घर में मुझे अब ये रैली वगैरह, ये जो लॉन्ग मार्च, बेरोजगारी हमारे मुल्क में पहले ही बहुत ज्यादा है। जो बंदा सुबह अपने घर के लिए, जो मजदूर आदमी कंस्ट्रक्शन के काम में, आप मुझे ये बताएं, जो सुबह निकलता है शाम को कमा के अपने बच्चों को देगा तो वो खाएंगे, उन लोगों के लिए कुछ सोचता है कि जब मैं शाम को घर वापस जाऊंगा तो मेरे बच्चे मेरी तरफ देख रहे तो होंगे। उसके लिए मियां साहब किसको सोचना चाहिए, किसकी जिम्मेदारी बनती है, कौन सोचे? स्टेट, रियासत की बनती है ना। लिए हमें बिल्कुल स्टेट की जिम्मेदारी है और तमाम पार्टियों की जिम्मेदारी है, और सबसे पहले पार्टियों से बालातर होकर अपने मुल्क के लिए सोचना चाहिए। और जब हमारा मुल्क अपनी जगह पे, जहाँ पे ये खिता के अंदर हमारे इर्द गिर्द जो दूसरे मुल्क पहुंच चुके हैं और हम सबसे पीछे हैं, तो जब तक हम अपने मुल्क के लिए नहीं सोचेंगे, मुल्क अगर सरवाइव करेगा तो पार्टियां भी सरवाइव करेंगी, हम भी सरवाइव करेंगे। चले आपसे बिल्कुल इस इशू पे तो बात हो ही रही है, सोच लेके आनी चाहिए, बिल्कुल सोच लेके। बिल्कुल आपने बहुत राइटली पॉइंट आउट किया है काफ़ी चीज़ों को, और मैं उस पर मजीद बात करूँगी, लेकिन थोड़ा सा मैं लॉन्ग मार्च के हवाले से बात करना चाहूँगी कि ये जो अभी लॉन्ग मार्च हो रही है इसमें भी खून, इस तरह के लफ्ज़ इस्तेमाल किए जा रहे हैं जो कि मेरा ख्याल है नहीं होनी चाहिए, कि खूनी मार्च होगा, दंगा फसाद होगा, ये सब होगा, वो सब होगा। इस पे आपका क्या एनालिसिस है, being a politician and belonging from a party? देखिए, ये तो खदशा होते हैं जब भी कोई लॉन्ग मार्च होता है, जलसा होता है, तो ये सारे खदशात होते हैं। लेकिन ये मामला उस वक्त हाईलाइट ज़्यादा हुआ जब फैसल वाडा साहब ने एक प्रेस कॉन्फ्रेंस की, और पीटीआई के वो एक मेन रुकन है, तो उन्होंने ही अपनी ही पार्टी के अंदर जो मामलात थे उन्हें दबे लफ्जों में जो उन्होंने बयान किया है, तो उसके बाद ये जाहरी बात है अदारे भी हाईलाइट हुए और सारी चीजें उन्होंने हाईलाइट की, अदारों ने भी देखा, लेकिन ये खदशा तो पहले ही मौजूद है। अब आप देखें कि इंडिया के आप चैनल देख लें, इमरान खान साहब को जो पहले बुरा भला कह रहे थे, अब उनके लिए वो हीरो बना हुआ है। अच्छा। उनके जो मकासद, लेकिन देखिए ना, नून लीग की तरफ से भी तो रिएक्शन आ रहा है ना कि अगर इमरान खान ने चढ़ाई की इस्लामाबाद पे तो सख्त किस्म का रिएक्शन आ सकता है, जो हमारे राना सनाउल्लाह साहब वफाकी वजीर वो ये कह रहे थे। तो यानी कहीं ना कहीं वायलेंस हमें हर सियासी पार्टी में ज़रूर नज़र आती है। मैं मियाँ साहब आपकी तरफ आऊँगी, लेकिन चूँकि हमारे साथ दूसरे मेहमान भी हैं तो मैं उनकी तरफ भी जाना चाहूँगी। नवैद साहब हैं हमारे साथ। अच्छा मिर्ज़ा साहब, आपकी तरफ मैं आना चाहूँगी। मैं जैसे मियाँ साहब ने भी बड़ा राइटली पॉइंट आउट किया कि जो असल मसाइल हैं अवाम की तरफ, एक वो भी वजह है कि उनमें फ्रस्ट्रेशन पैदा हो रही है। अवाम चाह रही है कि बिजली की कीमतें कम हो, अवाम चाह रही है कि पेट्रोल की कीमतें नीचे आ जाएं, अवाम चाह रही है जो हमारा सैलरीड क्लास तबका है उनकी सैलरीज़ में इजाफ़ा किया जाए। अभी सिर्फ जो बिल्कुल ही गरीब हैं सिर्फ वही नहीं, लेकिन जो हमारा लोअर मिडिल क्लास तबका है या मिडिल क्लास तबका है वो भी बहुत ज़्यादा अफेक्टेड है आजकल की परेशानियों से, जिसमें उनके अखराजात पूरे नहीं हो रहे हैं। तो क्या आपको लग रहा है कि हमारे सियासतदान जो है अपने ज़ाती मफादात में ज़्यादा और आवाम की परेशानियों में कम तवज्जो दे रहे हैं? जी, इसमें तो कोई शक नहीं है। अच्छा, बहुत कॉन्फिडेंटली आपने दो टोक जवाब दे दिया, दुरुस्त, ठीक है जी। नहीं, कोई शक नहीं है। 3 दहाइयों से कम से कम, पिछली 3 दहाइयों से जो लोग इक़्तिदार में होते हैं वो सिर्फ अपने ज़ाती मफाद और अपने पार्टी के मफाद की बात करते हैं। ठीक है, और मफादात की जंग लड़ते होते हैं। तो अभी तो ये बिजनेस बन चुका हुआ है। लेकिन जैसे इमरान खान साहब कह रहे हैं कि जो मैं ये मार्च कर रहा हूँ वो अपने ज़ाती मफादात के लिए नहीं है। अभी ये जो लॉन्ग मार्च हो रहा है, इसका क्या असर पड़ने वाला है अवाम पर? जैसे हम अभी नैरेटिव की बात कर रहे थे। जी जी, नहीं, ये गलत फहमी, ये ज़ाती मफाद के लिए है, ये कोई हकीकी आज़ादी नहीं है। हम आज़ाद हैं, ठीक है। अच्छा। हमारे अल्हम्दुलिल्लाह सारे फैसले जो हैं, जो इंटरनल हैं, पाकिस्तान के फैसले पाकिस्तान में होते हैं, जो इंटरनेशनल लेवल के होते हैं, बैनुल अक़वामी होते हैं, वो बैनुल अक़वामी सतह पे होते हैं यकीनन। अभी ये जो लॉन्ग मार्च कर रहे हैं इनको हरगिज़ नहीं करना चाहिए था, क्योंकि इमरान खान साहब ने अपने दौरे इक़्तिदार में खुद एतराफ़ किया है कि मुझे अच्छी टीम नहीं मिली, मुझे अच्छी टीम नहीं मिली और मुआशी सूरत हाल जो है ना वो बड़ी अच्छी नहीं थी जब मुझे इक़्तिदार मिला है, ठीक है। तो जब एक टीम का सरबराह, एक टीम का कप्तान एतराफ़ कर चुका है तो उनको अभी मरकज में उनकी हुकूमत खत्म हो चुकी है। यही तासुर दे रहे हैं और काफ़ी मेजॉरिटी यही कहती है कि सियासतदान अपने ज़ाती मफादात के लिए काम कर रहे होते हैं, आगे बढ़ रहे होते हैं। मियाँ साहब, मैं आपका इस पे भी कमेंट लेना चाहूँगी। मिर्ज़ा ज़ियाउल इस्लाम साहब ने बड़ी एक दो टोक बात कर दी कि जी इसमें कोई शक ही नहीं है कि वो अपने ज़ाती मफादात के लिए काम करते हैं। अब जैसे मैंने भी कहा कि अवाम क्या चाहती है, सैलरीड क्लास, पेट्रोल की कीमतें नीचे आना, बिजली की कीमतों में जो है कमी आना, तो ये सब तो होते हुए ना इस पे प्रेस कॉन्फ्रेंसेस आके सियासतदान करते हैं। जी, साबिक वज़ीर आज़म जो है ना वो 2-3 बातें कह चुके हैं कि मुझे समझ नहीं आती महंगाई ठीक कैसे होगी। एक बात उन्होंने ये कही है, फिर दूसरी बात उन्होंने कही है कि महंगाई ठीक करना मेरा काम नहीं है। अच्छा, ठीक है, तो हुकूमतों की जिम्मेदारी फिर क्या होती है? जो आपके मुल्क के वफाक में या सूबों में जो हुकूमतें बनती हैं उन्हें फिर करना क्या होता है? खाली ये टो टप्पा और ये जो एक होता है कहीं मूव करना है पाकिस्तान के अंदर या पाकिस्तान से बाहर, तो ये कंपटीशन मुकाबलेबाजी है, प्रोटोकॉल दिखाना, शान शौकत और मोहल्लात में रहना, ये हरगिज ये नहीं है। ये अखराजात करना। जी जी जी, मैं यही पॉइंट मियाँ साहब की तरफ लेके जा रही थी। मियाँ साहब, आप अग्री करते हैं, मुत्तफिक हैं? जी बिल्कुल, मैं इस बात से एग्री हूँ। और ये जो इन्होंने बात की है लॉन्ग मार्च के हवाले से भी, इमरान खान के हवाले से भी, ये बिल्कुल इनकी बात दुरुस्त है। मैंने पहले भी यही गुजारिश की है कि अगर आपकी कौमी सोच नहीं होगी तो आप अपनी आवाम को, पाकिस्तानियों को, जो गरीब लोग नहीं, अब पहले तो आप यकीन करें कि पहले कहते थे जी जो गरीब लोग हैं वो और पिस गए हैं, मैं ये कहता हूँ अब गरीब, अमीर, मीडियम तबका सब पिस गए हैं। इतने अब तो देखें, आपने जैसे कि बिजली के बिल देख लें, पेट्रोल देख लें, अखराजात, आप आमदनी कम है और अखराजात ज्यादा है। और ये जो बजट तैयार करते हैं, क्या इनको ये, मैं अपनी पार्टी की, तमाम पार्टियों की ये बात करता हूं, आप जब पब्लिक की नुमाइंदगी के लिए आते हैं, आप पब्लिक के नुमाइंदे बनते हैं तो पब्लिक की नुमाइंदगी करें। आप देखें कि आप किसी भी एक घर के बजट को बना के देखें, अब पूरे पूरे घर का जो बजट है वो बिजली के बिल में जा रहा है, पूरे पूरे घर का बजट जो है वो जाती अवाम की नुमाइंदगी, ये सिर्फ इलेक्शन के वक्त ही याद आ रहा होता है। और आप चलें, पीपल्स पार्टी भी दावे कर रही है। ये देखें, अभी मेरे भाई ने कहा कि खान साहब ने कहा मुझे टीम अच्छी नहीं मिली। मुझे ये बताएं कि मैं एक छोटी जमातों की बात हो रही है, मैं बिल्कुल जमातों की बात करना चाहता हूँ। मैं एक गुजारिश आपसे ये करना चाहता हूँ एज ए पाकिस्तानी, मैं ये गुजारिश करना चाहता हूँ कि जब ये कानून साजी की जाती है तो मुझे ये बताएं कि अब भी बहुत सारी पाकिस्तान के अंदर कानून साजी की जरूरत है। पाकिस्तान के अंदर जब किसी बंदे को की पोस्ट दी जाती है तो उसका ना एक्सपीरियंस देखा जाता है, ना उसको देखा जाता है जिस अदारे का इसको सरबराह बनाने के लिए जा रहे हैं, क्या ये पॉलिसी मेकर है या नहीं है, इसका कोई अपना इस अदारे के बारे में कोई एक्सपीरियंस है या नहीं है, उसको हम कोई ना कोई मिनिस्ट्री दे देते हैं, किसी ओहदे पे बैठा देते हैं। मुझे ये बताएं, मैं एज ए सियासत ऑफिशियल्स को जी मैं एज ए एक सियासी वर्कर मैं आपको ये बताना चाहता हूँ कि मैं अक्सर अपने दोस्तों को ये पूछता रहता हूँ कि हमारी कोई इंडस्ट्री के अंदर अगर हमने अपनी इंडस्ट्री के अंदर किसी को पोस्ट देनी होती है, कोई किसी को शीट पे किसी को बिठाना होता है, तो हम उसकी बेशुमार उसके इंटरव्यू करते हैं, उसकी सीवी चेक करते हैं। तो जब हम सियासतदान एज ए सियासतदान किसी बंदे को पाकिस्तान की कोई अहम सीट पे बैठाते हैं तो उस वक्त ना तो हम उसकी सीवी चेक करते हैं, ना उसका एक्सपीरियंस चेक करते हैं। पार्टी में मशवरा देना पड़ेगा, ये बहुत अच्छा मशवरा है। ये बिल्कुल ये पार्टी का मशवरा नहीं है, ये सबके लिए, मशवरा है मेरा तमाम पार्टियों के ये कर सकते हैं ना। जब हम पाकिस्तान को अपना मुल्क समझेंगे, जब पाकिस्तान को इंटरव्यू हो रहा है, कौन से एमपी देखें, हम ये बात कैंडिडेट का वो डिजर्विंग है या नहीं कह रहे कि हमारे पास टीम अच्छी नहीं है, हमारे पास बहुत अच्छी टीम है मुस्लिम लीग नून के पास। मुस्लिम लीग नून ने ही हमेशा पाकिस्तान को तरक्की की राह पे गामज़न किया है। ठीक, खैर आज हम सियासत पे खैर इतनी बात भी नहीं करना चाहते क्योंकि वाकयात इस तरह के हुए हैं और हम अवाम की फ्रस्ट्रेशन पे ज़्यादा और उसका क्या जो रीज़न है, छा जेको रीज़न आहे उहो सियासतदान आहिनि या न, आज हमने उस पर बात करने की कोशिश की। मियाँ साहब उन ते असीं ॻाल्हाइण जी कोशिश कईसीं। बहरहाल दोनों मेहमानों का बहुत शुक्रिया, ॿिन्ही मेहमाननि जी तमामु महिरबानी। नवैद साहब सीनियर जर्नलिस्ट बि असां सां मौजूदु हुया, उन्हनि जी बि वॾी महिरबानी। इम्तियाज़ शेख साहब प्रोविंशियल मिनिस्टर ऐं असांजा रिपोर्टर भी मौजूद हुयो जंहिं असांखे तफ़सीलनि खां आगाह कयो। ऐं मिर्ज़ा ज़ियाउल इस्लाम साहब आपका भी बहुत बहुत शुक्रिया कि आपने वक्त निकाला। سو ناظرين هتي پروگرام اسين اينڊ ڪيون پيا. هي جيڪو واقعو ٿيو آهي، هاڻي هر سياسي آفيشل يا اسين چئون گورنمينٽ آفيشل يا پوليس کان جيڪي پوليس آفيشلس آهن، اهي انويسٽيگيشن ڪن ٿا. سياسي پارٽيز مزاحمت ڪرڻ ۾ مصروف آهن، بلڪل انهن کي مزاحمت ڪرڻ کپي، پر ايندڙ وقت ۾ ڇا گيرنٽي آهي ته اهڙي قسم جا واقعا نه ٿيندا؟ ڇا اسان جون سياسي پارٽيز يا اسان جا جيڪي ادارا آهن، جنهن ۾ پوليس خاص ڪري شامل آهي، جيڪڏهن اسين اهڙي قسم جي ڪرائيم جي ڳالهه ڪيون ته هو گهٽ ڪرڻ ۾ يا ان تي قابو پائڻ ۾ ڪيترو جيڪو آهي ڪامياب رهي سگهي ٿي؟ ۽ عوام جي ڀروسي جي به اسين ڳالهه ڪئي سي ته ڇا جيڪو عوام جو ڀروسو آهي، اهو هاڻي ادارن تي ايترو نه رهيو آهي جو هنن قانونن کي پنهنجي هٿ ۾ کڻي وٺڻ شروع ڪري ڇڏيو آهي؟ سو بهرحال افسوسناڪ واقعو پيش آيو ۽ اسين عوام جيڪو آهي سياستدانن جي نيريٽوز جو ڪيترو اثر وٺي ٿي، ان تي به ڳالهه ڪئي سي ۽ ان واقعي جي جيتوڻيڪ ڳالهه ڪيون ته اهو نچوڙ نڪتو ته ڪنوڪشن ريٽ يعني سزا جيڪو آهي، اها جيڪڏهن ڏني ويندي ته شايد اهڙا واقعا نه پيش اچن ۽ ٻيو ملڪ جي اسٽيبلٽي، جنهن ۾ معيشت وڌ کان وڌ اچي ٿي، ته معيشت سڌرجندي ۽ ماڻهن جا حالات بهتر ٿيندا ته شايد اها فرسٽريشن اسان جي عوام مان ختم ٿي سگهي ٿي. اجازت ڏيندا، انشاء الله ملاقات ٿيندي ايندڙ هفتي هڪ نئين موضوع سان گڏ. پنهنجو خيال رکندا. الله حافظ.